नाज़रीन, मुनड़ ऐं भरपासे वारे इलाइक़नि मां अञा ताईं बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। बरसाती पाणी स्कूलनि में बीठल आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे गुलाम कादिर ॾाहिरी। जी गुलाम कादिर जी, असां हिते मौजूदु आहियूं। स्कूलनि जूं बिल्डिंगूं आहिनि जिते जेको आहे गुज़िरियल जेका तेज़ ज़ोरदार बरसाति पई उन सबबु जेको आहे सॼे शहर में पाणी तलाव थी विया आहिनि, पर हिन स्कूल जे ग्राउंडनि में वॾो पाणी बीठल आहे। ऐं हिन वक़्तु जेको आहे तदरीसी अमल त बंदि आहे, पर जॾहिं तदरीसी अमल शुरू थींदो त हिते हिन पाणी बीहण सां जेको आहे जरासीम जेको आहे पैदा थींदा ऐं हिते जेके ॿार पढ़णु ईंदा उनमें बीमारियूं पखिड़िबियूं। तंहिं करे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त फौरी तौर ते जेको आहे सो हिन स्कूल मां पाणी कढाए ॾिनो वञे। हितां जा चूंडियल नुमाइंदा उनखां पुछाणो कयो वञे त हिते आख़िर हिन इलाइक़े जा फंड काॾे था वञनि। DC साहिब तोड़े कमिश्नर साहिबु जेको आहे उहो बि अञा ताईं जेको आहे हिते न पहुतो आहे। मनहाड़े में मनहाड़े जा माण्हू जेको आहे सो तमामु बेयारो मददगार आहिनि ऐं ख़ासि तौर ते हीअ जेका सरकारी बिल्डिंगूं आहिनि इनखे जेको आहे बचाइण जे लाइ फौरी तौर ते हितां पाणी कढी जेको आहे उनजो बंदोबस्तु कयो वञे त जीअं हिते ॿार जेके ईंदा त उहे मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वठिजी न वञनि। जी।